ज्वजलपा। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः नेपाल मण्डल दबू स्वयेत लँच्वनादीपिं सकलं स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दक्वसिबें न्हापां ज्याझ्वः न्ह्याकामि जि विकास मालीया तर्फं ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, नेपाल मण्डल दबूस जिमिसं समसामयिक विषयवस्तुत कयाः खँल्हाबल्हा याना वयाच्वंगु खः। थ्व हे झ्वलय् जिं थौं छगू बिस्कं कथंया विषयवस्तु ज्वना वयागु खः। हजुर, थुगु विषयवस्तु खः पुखू, ल्वहंहिति, बुंगाः संरक्षण यायेमाः धकाः। लिपांगु इलय् वयाः यक्व हे पुखू, ल्वहंहिति, बुंगाःत थ्व विषयलय् चाहिँ यक्व हे समस्या वयाच्वंगु खः झी स्वनिगलय्। धात्थें धायेमाल धाःसा झीगु स्वनिगः देगः देगःया तक शहर मखु। झीगु स्वनिगः पुखू, ल्वहंहिति, बुंगाःया नं शहर खः। गन नेवाः बस्ती दइ, अन पुखू, ल्वहंहिति, बुंगाः अवश्य नं दइ। थुकी हे संरक्षण यायेमाः धकाः छगू अभियान कथं न्ह्याका वयाच्वंगु खः। हजुर, व हे अभियन्ता मध्ये छम्ह अभियन्ता थन जिं थौं थुगु दबूस सःतूगु जुल, वय्कः खः सुशील श्रेष्ठ। हजुर, वय्कःलिसें थौंयागु थुगु दबूस जिमिसं चाहिँ नि गन छु छु समस्या जुयाच्वंगु दु, थुकियात छाय् म्वाकेमाः, थुकिया अस्तित्व छु खः, थ्व म्वात धाःसा झीत छु फाइदा दइ, अले थुकिया न्हनावन धाःसा झीत गुकथं बेफाइदा जुइ। थ्व हे विषयवस्तुस खँल्हाबल्हा यायेगु जुइ, दक्वसिबें न्हापां वय्कःयात ज्याझ्वःस लसकुस यायेगु जुइ। सुशीलजी, ज्याझ्वःस लसकुस दु। ज्वजलपा, नमस्ते, ज्वजलपा। छि छम्ह अभियन्ताया रूपं न्ह्यः वयाच्वनागु दु। गुलि वर्ष दत थ्व पुखू, ल्वहंहिति संरक्षण यायेमाः धकाः छि थ्व न्ह्यः वयाच्वनागु दु? थ्व झन्डै 60 सालंनिसें खत, मखु ला, छगू चाहिँ थ्व नं छगू चाहिँ गजब चाहिँ इन्भाइरोमेन्ट चाहिँ डेभलप जूगु खः थ्व उके जिपिं वयेत नं। छाय् जि थन यलय् थौं 11 वडा इखाछेँ त्वाः आल्कुहिति अन च्वनीगु खत। 60 सालय् स्याना न्ह्यः यक्व हे लःया समस्या जूगु खः। अय्जूगुलिं चाहिँ अन यक्व हे क्राइसिस जुल त्वालय् लः, मखु ला। व समयलय्, थौंया समयलय् चाहिँ ल्वहंहिति चाहिँ लः ल्हयाः चाहिँ छेँ थें यंगु सिके थाकु जूगुलिं अले लिपतय् चाहिँ छु जुल धाःसा पासापिन्सं चाहिँ थ्व सिके थाकुल सुशील, थ्व ल्वहंहिति लःयात गय् यानाः व्यवस्थापन याये, मखुसा जिमिसं चाहिँ ल्वहंहितिया चाहिँ मिसिन तयाः साला यंकेत लः। थ्व याये मते धकाः धयागु। छाय् नि थुकिं चाहिँ ल्वापु जुइ थःथःपिनि। अय्जूगुलिं चाहिँ छगू न छगू लँ पिकाये जिं धकाः धयाः चाहिँ जिं एक हप्ताया भित्रय् चाहिँ छगू लँपु पिकना बिया का। व छु खः धाःसा नि ल्वहंहिति लःयात चाहिँ रिजर्भर ट्याङ्की चाहिँ छ्वयाः छेँ छेँ लः छ्वयेगु। व अभियानय् चाहिँ जिगु हे नेतृत्वय् चाहिँ वना, व ज्या चाहिँ 6 महिना जिं पूवंकाः चाहिँ व ज्या सक्सेस याना। व थौं चाहिँ थ्व ल्वहंहिति लः छेँ छेँ 250 परिवारत चाहिँ जिमिसं इनाच्वनागु दु का। ल्वहंहिति लः चाहिँ छेँ छेँ 1 घण्टा, न्हिं 1 घण्टा दर। व हे दौरानय् चाहिँ छगू छु विचार वल धाःसा धात्थें थ्व छेँ छेँ लः वने धुंकाः ला सिके अःपु ला। आः थ्व ल्वहंहिति चाहिँ गुलि समय तक चाहिँ लः वइ मवइ धइगु चाहिँ झीसं छगू अध्ययन यायेमाल। अय्जूगुलिं थुइत संरक्षण गय् याना यायेगु धइगु चाहिँ झीसं च्यूताः कयाः चाहिँ छगू चाहिँ जिं टिम वर्क दय्का का। व धइगु चाहिँ ल्वहंहिति व पुखू व जमिनय् च्वंगु लःयात संरक्षण यायेमाः नि धकाः चाहिँ। उकिया दौरानय् चाहिँ अले जिं चाहिँ छु याना धाःसा नि, गुलि नं ल्वहंहिति दु व त्वालय् च्वंपिं दक्वं पासापिन्त छकः जिं जिमिथाय् इकछेँ आल्कुय् सःता, अन चाहिँ का थ्व यायेमाः धइगु चाहिँ छगू चाहिँ टिम वर्क बने जुल का, ऐतिहासिक ढुंगे डाँडा तथा पोखरी संरक्षण संघ धकाः चाहिँ। उबलय् चाहिँ थ्व टिमं चाहिँ न्याक्क सशक्त रूपं चाहिँ ज्या याना याःगु खः। जिमिसं बोरिङत नं बन्द याना, दक्वं याना, तर चाहिँ अन थाय् लाक छु जुल धाःसा नि, नेपाल सरकारं जब लः बी मफुत गनं नं, मेलम्ची सपना क्यन, व नं लः मवःबलय् चाहिँ, उबलय् चाहिँ झीपिं चाहिँ ल्यूने चाहिँ चिलेमाल का। छाय् नि लःया न्याक्क समस्या जुल, लःया समस्या जुइसां नं मनूतय्सं चाहिँ आः लः गनं काये धाःसा जमिनं लः कायेमाल, बोरिङ यायेमाल, तुं वइमाल। व चाहिँ थुलि किसिमं बढे जुयावन कि ल्वहंहिति हे सुके जुइगु अवस्था पिहां वल का। अले लिपतय् चाहिँ हानं छकः चाहिँ छलफल याना आः झीसं चाहिँ थ्व लः बी मखु धाये फइगु अवस्था मरु पासापिं। आः चाहिँ लः मदय्कं ला सुं नं म्वाये फइ मखु। व हे जूगु कारणं चाहिँ झीसं चाहिँ आः थ्व बोरिङ तुंयात बन्द यायेगु चाहिँ झीसं आः सम्भव दइ मखु। जुया चाहिँ थुके चाहिँ 5, 6, 7 वर्ष चाहिँ जिपिं लगे जुयाच्वना तिनि। गय् याना वयागु धकाः धयाबलय् चाहिँ आः थुइत चाहिँ झीसं चाहिँ व हे दौरानय् चाहिँ जिं चाहिँ ल्वहंहिति सम्बन्धी यक्व हे अध्ययन याना का। ल्वहंहिति गय् याना दय्कातःगु खः, ल्वहंहिति चाहिँ लः हाय्के फइ कि मफइ, ल्वहंहिति चाहिँ दुने चाहिँ संरचना गन यः, ल्वहंहिति व पुखूया चाहिँ सम्बन्ध छु दु, पुखू छाय् दय्कातल, झीगु चाहिँ ल्वहंहिति चाहिँ छु लेभलंनिसें लः बगे जुयाच्वनी, व लःयात गय् याना चाहिँ झी पूर्वजतय्सं चाहिँ साला चाहिँ ल्वहंहिति हाय्की, व सम्बन्धी दक्व डकुमेन्ट्सत तयार याना व पुखू व ल्वहंहितिया चाहिँ सम्बन्धया बारे नं छगू चाहिँ तःधंगु हे जिमिसं प्रोग्राम याना चाहिँ थ्व विषयवस्तु चाहिँ स्वनिगःया नगरपालिकायात तकं जिमिसं चाहिँ घचघच याना का। आः थ्व पुखू दय्केमाः, थुकिया सम्बन्ध पुखू नाप यक्व हे दु। व जूगु कारणं याना चाहिँ थ्व यायेमाः धकाः धया उकिया दौरानय् चाहिँ अले चाहिँ छगू चाहिँ थ्व 1-2 वर्षया दौरानय् चाहिँ यक्व ल्वहंहिति सुके जुयावन ड्राई सिजनय्, अले रेनी सिजनय् चाहिँ हानं चाहिँ लः वइगु, उइत नं जिं 2 वर्ष न्ह्याके अध्ययन याना का। थ्व छु स्पष्ट सिद्ध धाःसा नि, पुखू धाःगु ल्हंका छगू, अले चाहिँ गुबुति वा वयाः चाहिँ जमिनय् लः दुहां वने मफु, मखुला, दक्वं चाहिँ ढलान व पिचं चाहिँ ओगटे याना वं, ओपन प्लेस मदया वं, पुखू नं मदया वं। अले चाहिँ उइ अलावा चाहिँ सरकारं नं छेँय् छेँय् लः बी मफय्सातं चाहिँ दक्वस्यां चाहिँ छेँखापट्टि बोरिङ याःगु। थ्व दक्वं मेट्रिक्स ठ्याक्क मिले जुयाः चाहिँ जिमिसं अध्ययन का थ्व हे खः का। कारण चाहिँ धकाः पत्ता लगे जुल का। खःसा आः छिकपिनिगु थ्व अध्ययन कथं गु चाहिँ सरकारं मेलम्चीया म्हगस क्यनाच्वंगु जुल। उ मेलम्ची स्वनिगलय् दुहां वल धाःसा चाहिँ नि थ्व ल्वहंहिति बुंगात हाकनं थ्व झीसं पुनर्जागरण याये फइ? यक्व सम्भव दु का। जिमिगु आःयागु चाहिँ थ्व 2 वर्ष नासें आवाज वये जुयाच्वंगु दु का। पुखू ला संरक्षण गुबालं याये माल, उइत त्वःतू मदु जिमिसं। उइ अलावा छु खः धाःसा नि नेपाल सरकारं मेलम्ची लः चाहिँ स्वनिगः दुने चाहिँ क्वखाये माल का। व जुइसातं चाहिँ जिमिसं हानं छगू चाहिँ अभियान ला जिमिसं चले याये धुन। यदि मेलम्ची लः नेपाल सरकारं चाहिँ छेँय् छेँय् बिल धाःसा झीपिं दक्वस्यां थ्व बोरिङ तुं बन्द यायेमाः। उके चाहिँ सम्पूर्ण झी चाहिँ स्थानीय बासिन्दा एकदमै सहर्ष रूपं चाहिँ दुनुगलंनिसें एकदम सहमत। हजुर, अवश्य। आः थ्व लिपांगु इलय् वयाः झीसं पुखूया विषयलय् यक्व हे तःच्वय्क झीसं विवाद जुयाच्वंगु झीसं खनाच्वना, यक्व बुखँत नं वयाच्वंगु दु। धायेबलय् थ्व विषय, थ्व मध्ये नं अझ थ्व निगू विषय तःच्वय्क वयाच्वंगु खः। यलय् च्वंपिं थ्व लगनखेलय् च्वंपिं सप्तपाताल व नत्वालय् च्वंगुपट्टि पलेस्वां पुखू। हजुर, थ्व विषयवस्तुस थ्व डेभलपमेन्ट गन थ्यंगु जुल? धायेबलय् नत्वा पुखूयापट्टि गु पार्किङ यानातःगु खः। लिपांगु इलय् वयाः छिकपिनि हे नं यक्व हे विवादय् वल, छिकपिनि हे नं थ्व पुखू हे यायेमाः धयाः याःगु खः। थ्व विषयलय् छि छु धयादी थ्व? थ्व पलेस्वां पुखूयात झीपिं 6-7 वर्ष न्ह्यः वनेमाः। थ्व 7-8 वर्ष न्ह्यः छगू चाहिँ थन चाहिँ थ्व पलेस्वां पुखुलिइ चाहिँ ललित हल दय्केगु धइगु विषयवस्तु जोर तोरं उठे यात। व झीके चाहिँ नेपाली कांग्रेसया प्रधानमन्त्री स्वर्गीय गिरिजा प्रसाद कोइरालाज्यूं चाहिँ उके चाहिँ शिलान्यास नं याःगु। व हे विषयलय् कयाः चाहिँ नगरपालिका उबलय् छगू तःधंगु बैठक जुल। उबलय् चाहिँ झी सम्पदा प्रेमीत जि हे जुल, कुलाल दाइपिं जुल, मेपिं पासापिं नं दु, इपिं दक्वं वनाः चाहिँ व विषयलय् घोर विरोध याना जिमिसं। का छिमिसं दय्का स्वयादिसँ, गय् यानाः दय्की जिमिसं नं स्वये। व पुखू हे खः, पुखू हे बने जुइमाः धइगु चाहिँ जिमिसं अडान काये धुंकाः चाहिँ अन चाहिँ ललित हल दय्केगु चाहिँ ज्याझ्वः रोके जुल। तर जिमिसं चाहिँ छु थुइके मफुत धाःसा नि, व ज्या ला रोके जुल। तर रोके जुइ धुंकाः चाहिँ उयो चाहिँ उपयोग गय् यानाः याइ धइगु चाहिँ जिमिसं थुइके मफुबलय् चाहिँ 1-1.5 महिना चाहिँ अन चाहिँ थ्व टुरिस्ट पार्किङ दय्केगु खँ पिहां वल। व बैठकय् चाहिँ दकलय् दुःख लगे जुइक धायेमाः छु धाःसा नत्वालय् च्वंपिं पासापिं नं सम्पूर्ण उपस्थित जुया दु। उबलय् जब जिमिसं चाहिँ विरोध याये धुंकाः यदि व टाइमय् नत्वालय् च्वंपिं पासापिन्सं मखु, अन पुखू हे दय्केमाः धकाः चाहिँ जिमित न्ह्याके साथ बियाः चाहिँ जोर तोरं आवाज उठे याःसा उबलय् पुखू बने जुइ। वय्कःपिं साइलेन्ट च्वनाबिल का। समर्थन हे मयात का पुखू दय्केगुलिइ चाहिँ वय्कःपिन्सं। दुःख तयाः धायेमाः कि उबलय् चाहिँ पासापिन्सं चाहिँ 6-7 वर्ष तक। तर थौं वयाः चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ सशक्त रूपं चाहिँ छु आवाज उठे यानाबिल धाःसा नि, आः थ्व पार्किङ जुइ फइ मखु, थ्व पुखू हे दय्केमाः। थ्व जुयावन, दथुइ चाहिँ विभिन्न चाहिँ प्रोग्रामत जुयाच्वन। मंगलय् नं जिमिसं चाहिँ थ्व जनजागरण प्रोग्राम नं याना। मखुला, विभिन्न थासय् चाहिँ डेलिगेसन वनी ज्या नं जुयाच्वन। वय्कःपाखें चाहिँ थुके चाहिँ ज्यापु समाज नं थुके चाहिँ इन्भल्भ जुल। व जुइ दौरानय् चाहिँ वार्ता नं जुल, वय्कःपिं दक्वं जुल, दक्वं मजुइ सिधय्काः चाहिँ वय्कःपिं चाहिँ सुंक च्वन छु समयलय् चाहिँ। तर वय्कःपिन्सं चाहिँ 3 गते सम्झौता यात। जिमिसं व सम्झौता याये मते। ठीक दु, छिकपिनि चाहिँ छु छु सम्झौता खः, व सम्झौता ब्वं ज्वना झासँ। छकः च्वना डिस्कस याये। थुके चाहिँ पुखू बने जुइ कि मजुइ धकाः चाहिँ धयाः वय्कःपिन्सं व खँ मन्यंसे सम्झौता यानाबिल। व सम्झौता विषय धकाः छि गु नजरं स्वयाच्वन छिकपिनि हे च्वना थ्व? व सम्झौता ला छितः चाहिँ दक्वं ब्वने धुन, पुखूया दय्केगु ला सुनिश्चितता मरु उके। छुं हे सुनिश्चितता मरु। छु छाय् दु खास उके? दकलय् चाहिँ न्हिलमास्ति व छु धाःसा नि, 25 बाई 25 यु पुखू छगू दय्केगु सिम्बोलिक धकाः धाल का। व 25 बाई 25 धाये धुंकाः व इन्ची खः ला, फिट खः ला, सेन्टिमिटर खः ला, मिटर खः ला, छु ले सा, व दये मरु। मेगु छगू छु का धाःसा नि, व थासय् ला टेन्डर तयाः ठेकदारं ला यंके धुंकल 5 वर्ष लागि। सिधा हे। वय्कःपिन्सं उके छु धाःसा नि, 18 महिना बाद पुखू दय्केगु धकाः वल का नं। धायेबलय् चाहिँ टेन्डर तयाः चाहिँ वं ध्यबा लगानी यानाः चाहिँ वं दक्वं स्टाफ खर्च यानाः वं गुलि खर्च यायेमाः व खर्च याये धुंकाः वं छु 5 वर्षया चाहिँ टेन्डर 18 महिना त्वःते याइ? सुनानं याइ मखु व। अवश्य। व छुं हे चाहिँ आधार मखं जिमिसं। व हे विषयलय् कयाः चाहिँ थ्व स्वन्हु प्यन्हु न्ह्यः चाहिँ अधिवक्तापिं, थ्व वकिलपिं नाप नं सल्लाह बल्लाह यानाबलय् चाहिँ वय्कलं नं छु धाल कि थ्व पुखू दय्की सुनिश्चितता मदु थुके। थ्व बने जुइ मखु थ्व। थ्व झी अभियन्ता व नःतलय् चाहिँ पासापिन्त मिखाय् धुल छकः। पुखू दय्केगु सम्भावना मखं। मखं। धायेबलय् आः थ्व पुखू विषय धकाः नकतिनि छिसं धयादिल, थ्व आइतबार छिकपिं भचा लिपलक थें मेयरलिसे चाहिँ नि छगू कथं हे वार्ता नं जुल। धायेबलय् वय्कलं छु धयादिल? यलया मेयर चिरिबाबु महर्जनज्यूं नं थुकियागु पति भिजन 2020 सिधय्काः धयादिल, 2020 सिधय्काः वय्कलं पुखू दय्केगु धयाः धयाच्वंगु खः। नकतिनि छिसं धाःसा आः टेन्डर हे काये धुंकाः 5 दँया लागि टेन्डर काय्काः सुनानं टेन्डर ला त्वःतेगु अवस्था खँ हे मखं। धायेबलय् चाहिँ नि वय्कलं छु धयादिल थुके? वय्कलं सम्पदा प्रेमी खःसा, धात्थें हृदयनासें दु खःसा, सप्तपाटा पुखूलाइ वय्कलं नेगेटिभ भूमिका छाय् म्हितादिउ? 10 वर्ष न्ह्यः हे जिमिसं चाहिँ सप्तपाटा पुखूलि चाहिँ पुखू हे दय्केमाः धकाः चाहिँ नगरपालिकायात व स्कुलयात चाहिँ स्टे अर्डर फैसला यानाब्यूगु का। वय्कलं व फैसला दय्क दय्कं नं नक्सा पास यानाबिल का। का नक्सा पास यात का। व सीसाथं चाहिँ जिपिं प्यम्ह, पूर्ण दाइ, जि, पिएस सर, प्रकाश अमात्य, जिपिं प्यम्ह तत्कालय् वय्कःया चाहिँ रुमय् वना। वय्कःया रुमय् वने धुंकाः वय्कलं छु धाल धाःसा नि, थ्व ला जिं सि हे मसिल धकाः धाल का। थ्व छिगु चाहिँ गैर जिम्मेवारी खँ खः, थ्व जुइ फइ मखु धकाः चाहिँ वय्कःयात खँ ल्हाये धुंकाः वय्कलं छु यानाबिल? इमिडिएटली हे व नक्सा चाहिँ क्यान्सल यायेगु चिठी चाहिँ फरवार्ड यानाबिल। विडम्बना धायेमाः। एक हप्ता बाद वय्कलं छु यानाबिल हानं? नक्सा फुक्वा यानाबिल हानं। अनं बाद जिमिसं बाध्यता परे जुयाः चाहिँ नगरपालिकाया चाहिँ विरुद्धय् चाहिँ नक्सा बदली मुद्दा तयेमाल। व छिकपिन्सं दक्वस्यां स्यू, झन्डै 1-1.5 महिना न्ह्यः झीसं त्याका हया। नक्सा नं बदर जुल, लालपुर्जा नं बदर जुल, पुखू हे दय्केमाःगु जुल। वय्कःपिन्सं नं गनं नं आः मुद्दा तये फइगु अवस्था हे मदु। पूर्णचण्डीया चाहिँ खँ वयाच्वंगु दु, न्हू पुखूया खँ वयाच्वंगु दु। न्हू पुखू नं जिमिसं चाहिँ थ्व ललित हल, थ्व सञ्चय कोष बिल्डिङ दय्कूबलय् 1 वर्ष रोके नं जिमिगु हे टिम वर्कं व न्हू पुखूया चाहिँ लः सालाः चाहिँ व बिल्डिङ दय्केत स्वल। उबलय् ल्वापु जुल तःधंगु हे। जिमिगु हे टिम वर्क वनाः व रोके यानाबिया। मखु ला, अनं बाद चाहिँ व लःयात चाहिँ क्वय् बेल्टय् चाहिँ गय् यानाः चाहिँ छ्वयेमाः धकाः चाहिँ व सिस्टम चाहिँ डेभलप यानाः चाहिँ अन ग्राभलत चाहिँ मस्यंकुसें व ग्राभलं चाहिँ व ग्राभ तक चाहिँ झीसं चाहिँ लःया फ्लो छ्वयाबिया। रिचार्ज जुइगु पति। मखु ला। आः पूर्णचण्डीया खँ ल्हाये। पूर्णचण्डी चाहिँ पुखू दय्केगु ठीक जू ले सा? छम्ह जिं नं चाहिँ पुखुली चाहिँ अध्ययन यानाच्वनागु चिज का नं खँ ल्हाना छिसं न्ह्यः नं धाल, पुखूया चाहिँ छाय् माल, छाय् अस्तित्व जुइ। पुखू धइगु छगू लःया स्रोत खः व। पुखुली लः गु हालतं नं रिचार्ज जुइ हे माः, गु हालतं नं। नत्र व पुखूया अस्तित्व मदु। अय्जूगुलिं चाहिँ पूर्णचण्डी जिं न्हापा नं खँ उठे यानागु, छिकपिन्सं थ्व पुखू दय्केगु मिले मजू, कंचा तयादी मते धकाः चाहिँ। कंचाय् धइगु चाहिँ लः रिचार्ज जुइ हे मखु। व ढलानया बराबर हे हो। तर पूर्णचण्डी कंचा तल। तये मज्यू धाय्क धाय्क हे। थ्व हे समस्या थौं येँ रानीपोखरी नं वयाच्वंगु दु। पासापिन्त जिं छिगु च्यानलं धाये कि कंचा तयादी मते, पंचा तयादिसँ। कंचा व पंचा धइगु यक्व हे पाः। जिं थनं नं छिगु च्यानल मार्फत धयाबी, कंचा धइगु सा, उके लः सिपय् जुइ हे मखु। व ककरक्क च्वनाः क्षति यानाबी सिमेन्ट थें। पंचा। पंचा धइगु चाहिँ नाय् पंचा। उके चाहिँ झीगु चाहिँ फीगु छुं मात्रा दइ। पंचाय् चाहिँ। वं यानाः चाहिँ गुलि रिचार्ज यायेमाः, वं सुर्र रिचार्ज यानाबी, व खँय् वनीगु लः हानं सफा नं जुइ का। कंचां वनीगु लः चाहिँ एमोनिया व मेगु तत्त्वत यक्व दइ का उके। तर वं रिचार्ज याये फइ मखु का। वय्कलं चाहिँ रत्नपार थ्व रानीपुखुली नं गु कंचाया चाहिँ जमिन लायेत स्वयाच्वंगु दु, व याये मज्यू। झीसं न्ह्याथनासं पंचा माला हयेमाः। व झीसं तयेमाः। पुखूया अर्थ थ्व मखु कि खालि लः जक जाय्केगु मखु। व धइगु चाहिँ झीगु नेचुरल रिचार्ज सिस्टम खः व। उखें यानाः चाहिँ झीगु ल्वहंयात लः दइ, जमिन गुबलें नं सुखे जुइ मखु। आः छगू थ्व हालसाल थ्व 1-1.5 महिनाय् छगू रिपोर्ट पिहां वयाच्वंगु दु, छु संस्थां पिकाःगु खः, छिसं नं सी जुइ। काठमाडौं उपत्यका वर्षय् 16 सेन्टिमिटर चाहिँ धस्याः जुया वनाच्वन। यो छु खः धाःसा उके मेन धस्याः जू 75% लः झीसं चाहिँ दोहन याना खः। वय् जूगु कारणं पुखू ला दय्कल, थन मिस्टेक यानाः पुखू मदय्के पासापिं। कम से कम सल्लाह बल्लाह याये दक्व नापं च्वना। छु याये, गथे याये धकाः। कंचा गन हयेगु, पहंचा गन हयेगु, गर्चा गन हयेगु, व दक्वं चिज झीगु चाहिँ स्वनिगः दुने दु। तर आः थौं चाहिँ पूर्णचन्द्रिं कंचा तयाः चाहिँ दय्काबिल, वं रिचार्ज याइ हे मखुत। हजुर, अवश्य नं आः थ्व विषयवस्तुत खँ जुयाच्वन, न्हाचः झी हे खँ सप्तपाताल पखु। थ्व तःच्वःके विरोध जुयाच्वन, नकतिनि छिसं नं धयादीगु जुल। धाइले गु सप्तपाताल पखु थौं वया सायद अन 1-2 रोपनी तक दइच्वंति सायद। मखु, मखु। 14 रोपनी दु। आःयागु पखु। आःयागु पखु ला 2 रोपनी। 1-2 रोपनी तक अन दनि। खयेत ला व 14 रोपनीपति खः। धाइले आः छिकपिं हे व गु मुद्दा त्याका हल। धाइले आः व पखु दय्केबलय् 14 रोपनीपति व थाय् दइ। उके चाहिँ आः छगू चाहिँ जिमिसं मोटामोटी चाहिँ आर्किटेक्ट पासापिं नाप च्वना चाहिँ डिजाइन चाहिँ फाइनल जुइत सनाच्वंगु दु, मखु ला। आः झीत चाहिँ गय् धाःसा, झी सर्वोच्च अदालतं चाहिँ व 14 रोपनी पुखू दय्कि धकाः झीत चाहिँ आदेश बी धुंकूगु दु। झीसं ला उके ला 14 रोपनी पुखू दय्केगु खः। थुके हानं गुलि बिल्डिङ त नं लाइ जिन्चा। लाइ, दक्वं दुना वनी। व ला झीत चाहिँ किता नम्बर दक्वं किता याना तःगु दु हे दु, व अनुसार झीसं दक्वं लाइन कायेगु खः। छु छु लाः थुके? उके चाहिँ आः थ्व नमुना मछिं आवासीय माध्यमिक विद्यालय दक्वं लाः। थुके याना जिल्ला अदालत तक? जिल्ला अदालत तक मलाःनि। व किता नम्बर 5। आः थुके चाहिँ थ्व स्काउट वृन्द मलाःनि, किता नम्बर 5। उके चाहिँ गुपति झीत किता नम्बर ब्यूगु दु, उके चाहिँ 14 रोपनी चानचुन दु, व दक्वं झीसं पुखू दय्केगु जुइ। हजुर, अवश्य नं, न्हाचः धाइ हे आः थ्व जिं सुरुवातं नं धाइ खः, पुखू धइगु झी नेवाःतय्गु सभ्यता अवश्य नं खः। धाइले थ्व पुखू संरक्षण यायेगु पनि कारण चाहिँ नि छाय् खः? धाइले थ्व पुखू संरक्षण यात धाःसा झी नेवाःतय्गु पनि गु झी हे बसोबास झी हे न्ह्याकाच्वनागु खः। धाइले थुके चाहिँ नि गुलि तक लिच्वः लाइ थ्व न्हना वन धाःसा झी न्हियान्हिं झी हे ज्या यायेबलय् आः झी लः माला झीत नकतिनि धयादिसें धाइले थ्व गुलि तक लिच्वः लाइ, दत ला गुलि लिच्वः लाइ, मदत ला गुलि तक लिच्वः लाइ? स्वयादिसँ, पुखू न्हना वने धुंकाः झीत ला यक्व हे लिच्वः लाये धुंकल स्वयादिसँ, मखु ला। जिपिं नं थन कोर एरिया च्वनाच्वनागु, ल्वहं इति लः महाये धुंकल, बुंगाःचाय् लः मदु, तुंथि लः मदु, बोरिङय् लः मदु। व ला लिच्वः ला स्पष्ट लाये धुंकल थ्व 15-16 वर्ष नासे चाहिँ। आः खँ पिहां वल, झी पूर्वजतय्सं चाहिँ पुखू छाय् दय्कल ले सा? मेन खँ व हे का। पुखू स्वंगू प्यंगू हिसाबं झीत एकदम महत्त्वपूर्ण का। छिसं थन स्यू हे जुइ। वा छकः वइबलय् थौंकन्हय् हालत गय् च्वं। दक्वं लँ हे पुखू बने जुइ। सिधा। झीथाय् चाहिँ थ्व रिङ रोड दुने चाहिँ 62 वटा पुखू दु का। 60 वटा ल्वहंहिति दु का। 125 वटा अपां दय्काः तुं दु का। यलय्। यलय्। थ्व कोर एरिया यलय् दक्वं मखु, थ्व रिङ रोड दुने जक। 7 दुपातं नासे चाहिँ शंखमूल तक एकदम स्लोप का। झीगु लःया जलाधार धयागु चाहिँ न्हापा झी पूर्वजतय्सं त्वःतातःगु धयागु चाहिँ पाटन औद्योगिक क्षेत्र नासे कयाः चाहिँ ज्याउलाखेलया चाहिँ टेलिकमया बिल्डिङ का। व पुरै झीगु चाहिँ सिमसार का, जलाधार क्षेत्र का व चाहिँ। पुरै लःया लः का। अन स्वयादिसँ ग्वःगु पुखू दु। झीसं हिसाब याना स्वये। सप्तपाता पुखू, आनुबिते निगू पुखू, न्हू पुखू, अन वना चाहिँ 18 रोपनी चाहिँ कुमारीपाटीया चाहिँ तःपुखू। स्वयादिसँ। च्वय् बेल्टय् का। अन वया प्रयाग पुखू, छिगु चाहिँ अफिस नापं का। वल का। थ्व पुखू गुलि नं दु सिमसार, व धयागु चाहिँ झीगु लागि चाहिँ रिचार्ज जोन का दक्वं। व लः थन सिधा क्वहां वनीगु का। अले झी पूर्वजतय्सं थुलि बुद्धि पुरा यानाबिल कि थ्व क्षेत्र दक्वं लः ख्यः, लः ख्यः। मखु ला, अन छकः नं छेँ दनातःगु मदु, खेती नं यानातःगु मदु का अन। पुरा ओपन त्वःता बियातःगु दु का व चाहिँ। थ्व औद्योगिक क्षेत्र नासें व झी चाहिँ तीनख्यः नासें चाहिँ। व धयागु चाहिँ लः रिचार्ज जोन का इपिं चाहिँ। अन वल का। अन वया चाहिँ गुलि नं पुखू दु। व धयागु चाहिँ गु भेल बगय् जुयावनी नि, वा वइबलय् व पुखुलिइ क्वहां वनी का। गुखे यानाः चाहिँ झीगु क्वय् च्वंगु बस्तीत स्यंकी मखुत का। लःया करेन्ट ठ्याक्कै रोके याइ का। पुखुलिइ वनी, पुखू जाइ, हानं अन बिस्तारं पिहां वनी का व चाहिँ। अन्य किसिमं चाहिँ झी पूर्वजतय्सं दय्कातल, मखु ला। अन वना हानं क्वय् थ्यंके पुखू दु का झीत। शंखमूल मथ्यंगु हे पुखू दु का। व हानं छु याइ, व पुखू नं चाहिँ लःयात हानं अन रोके याइ का। व धयागु छु अन क्वय् ला झीगु खेती। थन चाहिँ दक्वं वन धाःसा ला व खेती ला दक्वं स्यनी। व हिसाबं चाहिँ थन्य किसिमं चाहिँ झीगु चाहिँ व्यवस्थित रूपं यानाः छगू चाहिँ लःया भेल रोके यात धाःसा व पुखुलिं ला अवश्य रिचार्ज याइ, स्वयादिसँ। क्वय् पुखू नं याइ, च्वय् पुखू नं याइ। लःया भेल रोके यात एक नम्बरय्, दोस्रो चाहिँ उइत जमिनय् लःया प्रशस्त मात्रा चाहिँ न्ह्याबलें कन्स्ट्यान्ट तयातल। थन्य किसिमं चाहिँ झीत पुखू बनाये याना धाःसा व टाइमय् चाहिँ पुखू चाहिँ झीगु छेँया लागि चाहिँ छ्यलाबुला यायेत लः नं प्रयोग जुइगु, व हे पुखू हे चाहिँ। आः तक नं झीसं चाहिँ स्यूनि भचा तापाक तापाक वन धाःसा वया पुखुलिइ वसः हियु, मखु ला, वया लः यंकाः चाहिँ भार सिलियु। अनि वया पुखुलिइ लः यंकाः म्वःल्हुइयु, व नं झीसं आः नं खनाच्वंगु दु नि। मानव बस्ती दुथाय् पुखू दये दइ का। धाःबलय् थ्व आः थ्व अतिक्रमण जुयाच्वंगु मू कारण चाहिँ छु खः ले थ्व? आः थ्व अतिक्रमण ला स्वयादिसँ, मखु ला, दकलय् चाहिँ थ्व पञ्चायत कालय् दकलय् बांमलाक अतिक्रमण व भस्मासुर जक सीगु चाहिँ थ्व राजतन्त्रया टाइमय् का। राजतन्त्रया टाइमय् चाहिँ भस्मासुर जक स्यंकाब्यूगु थ्व चाहिँ। 250, 275 वर्ष जक व राजतन्त्र झीसं शासन यात नि। भयभरि पुखू इमिसं न्हंका छ्वयाबिल का। व टाइमं नासें हे। छाय् वया पुखुलिइ चाहिँ गुबलय् स्कुल खोले यानाबिल, वया पुखुलिइ जग्गा चाहिँ गुबलय् चाहिँ मियाः नयाबिल, राजतन्त्रया टाइमय् चाहिँ पुखू दक्वं डामाडोल जुल। धाःबलय् आः थ्व पुखू आः गुलि ल्यं दनिगु ला ल्यं दनिगु जुल। आः झी गुलि अतिक्रमण याये धुंकल झी कायेत सम्भावना ला यक्व कम जुइ, म्हो तक जुइ। धाःबलय् ल्यं दनिगु पुखूया संरक्षण यायेगु निंतिं छिकपिं लगायत आः झी लिपा स्वयाच्वनादीपिं सर्वसाधारण या स्थानीय व्यक्तिपिं भूमिका चाहिँ छु जुइमाः थें च्वं थुके? थ्व स्वयादिसँ, स्यंकू काये फइ मखुत, जिके उके विश्वास मरु। इमिसं व मियाः नल नि, जस्तै चाहिँ नगरपालिकां चाहिँ पञ्चायत कालय् राजतन्त्रय् चाहिँ थ्व तःपुखू चाहिँ मियाः नयाबिल नि 18 रोपनी। व नं लित कायेमाः धइपिं का जिपिं चाहिँ। भतिचा शक्ति गन थाय् लाक दत धाःसा नि जिमित सप्तपाटा पुखू। झीगु चाहिँ थमेलय् च्वंपति छाया कम्प्लेक्सयु चाहिँ पुखू। व सप्तपाटा पुखू ला लालपुर्जाय् दु। मखु ला, झी चाहिँ माननीय अदालतं चाहिँ छिमिसं पुखू हे दय्केमाः, थ्व पुखू हे खः, थ्व ल्हंका नये मज्यू, इन्भाइरोमेन्ट स्यंके धकाः चाहिँ फैसला बिल। वय् जूगु कारणं चाहिँ जिमिगु चाहिँ विचार छु दु धाःसा नि, गुलि नं पुखू, जस्तै थ्व पर्याग पुखुली नं गुबति चाहिँ छेँ दनाच्वंगु दु नि। दक्वं मखु कि छौ छौ, छौ छौ, छौ छौ यानाः चाहिँ जिमिगु चाहिँ सोच छु धाःसा नि, थुइत चाहिँ पुखूया रूपय् यानाः तुं परिणत याये। मेगु छौ चाहिँ छु सोचे याये धाःसा नि, थ्व टेलिभिजन स्वयाः चाहिँ स्वकुमि भाजुपिन्त छु धाये धाःसा नि, अप्वःस्यां छु धयाच्वन धाःसा नि, व पुखुलिइ लः गनं हयेगु धइगु चाहिँ क्वेसन याइ दु नि। छिकपिन्सं व धयादी मते। झीगु पुखुलिइ झीसं चाहिँ वाति लःयात मुंकल धाःसा 12 महिना लः दइ। उदाहरणया लागि आः झीसं दय्काः चाहिँ सिधौपति जगमरु पुखू, पिम्बा पुखू, अन स्वः झासँ, 12 महिना लः दु। गनं नं लः हयेमाः जरुरत मरु झीत। वाति लखं झीसं चाहिँ व 12 महिना लः जाय्के फु। वय् जूगु कारणं छिकपिन्त चाहिँ स्वकुमि दक्वसितं नं छु धाये धाःसा नि, थ्व यक्व थाय् वाति लखं झीत गाः। वय् जूगु कारणं यानाः चाहिँ थुइके माल पासापिं दक्वस्यां नं झीगु वाति लखं यक्व हे गाः। न्हापा ला उगु पुखुलिइ लः ला थ्व लेलेपाखें वयाच्वंगु राजकुलं जाय्के धायेगु। अब राजकुलया ला अवशेष नं भग्नावशेष जुइ धुंकल। व ला आः गुलि साना सुनाकोठी गन थक थ्यनाच्वंगु दु थें का। अन क्वहां क्वहां वये मफु। मफयाच्वंगु दु। हजुर। दक्वसिबय् लिपा छगू थें न्ह्यसः न्यने। लिपांगु इलय् वयाः देय् विकासया यक्व हे यानाच्वंगु दु। थीथी कथं आः झी हे भोट बियाच्वंपिं हे देय् विकास अवश्य यानाच्वंगु दु। धाःबलय् देय् विकास यायेगु झ्वलय् झीगु थाय् बाय्‌लय् ल्वहंत सियाच्वंगु दु। धाःबलय् चाचाःकूचा हे खने मदयाच्वंगु दु। धाःबलय् सम्पदा मासे जुइगु कथं थ्व विकास जुयाच्वंगु, अले थ्व विकासं यानाः झी ल्वहंयात, बुंगाः पुखूत सुनाच्वंगु। थ्व विकास झीत माःगु अवश्य नं खः। तर विकासया नामं थ्व गु विनाश जुयाच्वंगु दु, थुकिया विषयलय् छु धयादी, झी गुकथं विकास यानाः वन धाःसा बांलाइ हे जुइ। थुके चाहिँ थ्व यक्व थाय् खँ वयाच्वंगु दु, जिं जवाफ नं बी यानाच्वनागु दु, मखु ला। थ्व 21औं शताब्दी वयाः चाहिँ झीसं चाहिँ विकास याये मखुत, लँय् चाहिँ ल्वहंत सी मखुत, पिच याये मखुत, मखु ला, बांलाकेगु मखुत धायेगु व चाहिँ मिले मजू। तर छु खः धाःसा नि, जमिनय् दुने लः दुहां वने माल। न्ह्याथनासां धइगु चाहिँ हिसाबय् चाहिँ जिमिसं चाहिँ थ्व 8-9 वर्ष नासें चाहिँ निगू स्वंगू ज्या यानाच्वनागु दु, रिचार्ज पिट, सब पिट व रिचार्ज पिट दय्केगु। सब पिट धइगु छगू चिधंगु चिज जुल, रिचार्ज पिट धइगु गय् धाःसा नि डाइरेक्ट हे झीगु चाहिँ थ्व जमिनया बनावट छु धाःसा नि थ्व पहाडी बेल्ट चाहिँ क्वय् ग्राभल, ग्राभल दु। ग्राभलं वइ लः एकदम सफा जुइ। व लःत कन्स्ट्यान्ट यायेमाः झीत। वय् जूगु कारणं रिचार्ज पिट झीसं थासय् थासय् दय्का वनेमाः। लँय् नं बगय् जुया वंत नं झीसं रिचार्ज याये फु। मखु ला, झी कंसि कंसि वःगु लःयात नं रिचार्ज याये फु। व डेभलप जुइ धुंकूगु दु। मखु ला, आः जस्तै काठमाडौं महानगरपालिकां चाहिँ आः रिचार्ज पिट यानाः चाहिँ रिचार्ज याये धइगु चाहिँ अवधारणा पिकात। थ्व हे अवधारणा आः ललितपुर महानगरपालिकां नं पिकायेमाः। सहलह यायेमाल, गय् यानाः दय्केगु। तर छगू उके चाहिँ बिचाः यायेमाःगु छु खः धाःसा नि, झीसं झीगु जमिनय् गुलि लः दुसे ज्यू, स्वयादिसँ। झीगु जमिनय् झीसं गुलि लः, आः झीसं चाहिँ रिचार्ज यानाः लः दुसेगु धइगु चाहिँ सिधा, मखु ला, ओरिजिनल ग्राभलय् लः दुसेगु झीसं व। धइगु मतलब चाहिँ न्ह्यागु नं लः दुहां वनी धकाः दुसे मफु। जितः ग्याःचुइक वयाच्वंगु, छाय् धाःसा नि, जिं इखाछेँ निगः रिचार्ज पिट दय्कूगु। छगः रिचार्ज पिटं 1.5 महिना ज्या यात, व रिचार्ड पिट सम्बन्धी उबलय् सुनां अध्ययन याये मरु, छुं याये मरु, जिं थःम्हेस्यां एक्सपिरियन्सया लागि दय्का व सय्का, मखु ला, व 1.5 महिना चाहिँ ज्या यात। अनं बाद हानं 1.5 वर्ष ज्या यात, हानं 1.5 वर्ष बाद चाहिँ सिआइडी धइगु संस्थापाखें चाहिँ छुं भतिचा आर्थिक सहयोग कयाः चाहिँ जिं हानं मेगु चाहिँ व स्वयां नं भतिचा मोडिफाई याना रिचार्ड पिट दय्का। उके व निगू रिचार्ड पिट थुलि लः दुहां वन, थुलि लः दुहां वन, बर्खा भरिया लः, लः जिं गुलि डिस्टेन्स कुइ धाःसा नि, 150 मिटर नासें, 150 मिटर हाकः, 8 मिटर चौडाइया लः, दक्वं बगे जू लःयात जिं 6 इन्चिया पाइपं चाहिँ सिधा रिचार्ज यानाबिया। 24 घण्टा वाःगु लः बेटोरं, अनं चाहिँ छप्ति लः थाहां वं, पुरा रिचार्ज जुयावन। रिचार्ज जुयावने धुंकाः चाहिँ 2-3 महिनाया चाहिँ जेठ असार श्रावण 3 महिना लः दुहां वन। व लः दुहां वंगु खनाः जितः भतिचा ग्याःचिकु वल का। छाय् नि झीसं न्हापा चाहिँ रिचार्ज यायेबलय् चाहिँ जग्गा जमिन यक्व दुबलय् नेचुरल रिचार्ज जुल। जमिनं गुलि शोषे जुयावनेमाः व थःगु मात्रां वनी, क्वय् लः जाया वन धाःसा व च्वय् वांछ्वया हइ, लः दुहां वनी मखुत। आः थ्व छ्वयु धइगु ला सिधा छ्वयु जुल। सिधा छ्वइबलय् चाहिँ जितः छु ग्याःचिकु वल धाःसा नि, थ्वं माःस्यां लः अप्वः दुहां वंकेगु गनं तछ्याइ ला? थ्व ग्याःचिकु वयाच्वंगु दु। मेगु छगू ग्याःचिकु छु वल नि, झीगु ल्वहंहितिया चाहिँ गुपति लः हाय्केगु पति सिस्टम त दु नि, व लःया जमिन यक्व च्वय् लाः का। यदि झीसं चाहिँ व जुयाः चाहिँ जिं छगू चाहिँ थ्व जुलोजी, थ्व जमिन सम्बन्धी जुलोजिकल्ली धाइ नि, वय्कःपिन्त छु अनुरोध यानाच्वनागु धाःसा नि, झीथाय् स्वनिगः दुने छ्वये फु, गुलि उइ क्यापेसिटी दु, व छकः अध्ययन यानाबी माल। अले झीसं चाहिँ गुलि माःगु खः उलि लः दुछ्वये फु झीसं, मज्जां दुछ्वये फु, उके समस्या मरु। तर जिं थ्व च्यानलं नं छु धाये धाःसा नि, व जमिनय् दुने गुलि मात्राय् लः दुछ्वये ज्यू, व छकः हिसाब याये माल, व याये फु, मज्जां हे। दकसिबय् लिपा टिप्स स्वयाच्वनादीपिं स्वकुमि भाजु मय्जुपिन्त छु धायेदी? जिं ला छगू जक धाये छु धाःसा नि, स्वकुमि भाजुपिन्त लः सम्बन्धी थुइकादिसँ। झीथाय् लः सम्बन्धी सुनां मथू। दकलय् न्हापां लः छु खः धइगु थुइकादिसँ। लः थुइके धुंकाः चाहिँ अले पुखू नं थुइके फइ, ल्वहंहिति नं थुइके फइ, वाति लः नं थुइके फइ, दक्वं थुइके फइ। ठीक जू, बरु चाहिँ लः सम्बन्धी झीसं मथूसा झीसं चाहिँ मखु ला ओरिएन्टेसन क्लासत तये, दक्वं याये, व नं थुइके झीसं। लः सम्बन्धी थुइके माल झीसं। हजुर, यक्व यक्व सुभाय् दु, ज्याझ्वलय् झायादिल, छिगु थ्व ई, थ्व संवाद यानादीगुलिं हाकनं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। यक्व यक्व छितः नं सुभाय्, थ्व नेपाल मण्डलयात नं जिगु थःगु चाहिँ ज्वलन्त समस्यात प्वंके दत। मखु ला, हानं हानं चाहिँ थ्व हे विषयलय् कयाः झीपिं न्ह्याः वने, उकिं यक्वसित सुभाय्।